प्रणाम भैया लोग, रउआ सबके स्वागत बा डिजिटल भोजपुरी में। हम संतोष कुमार लेके चल रही भोजपुरी के पावर स्टार पवन सिंह जी की तरफ से खबर काहे कि कल सुबह उनकर एगो वीडियो गाना आवे वाला बा। वो गाना कौन है, वो गाना के बारे में हम बतावे जा रहा बारी कि गाना के नाम है छोटके नंदी रे। जी भैया लोग, आप सबको बता दी कि गाना के ऑडियो 7 दिसंबर 2020 के वेब के यूट्यूब के ऑफिशियल चैनल पर अपलोड भइल रहे। और ये गाना के पवन सिंह जी अपना मधुर आवाज़ में गैले रहे और ये गाना के लिखले रहे विनय बिहारी जी और एक के म्यूजिक दिले रहे छोटू रावत जी। आप सबको बता दी कि गाना के व्यू के बात करी तो गाना के व्यू 68 लाख व्यू प्राप्त कर ले बा। और लाइक के बात करी तो 1 लाख लाइक और 6,500 के करीब में डिसलाइक मिल चुकल बा। और कल सुबह एक वीडियो गाना आए वाला बा, तो वह सब बताएं कि रउआ सबके का प्रतिक्रिया बा और गाना के लेके कितना उत्साहित बारी रउआ लोग। और कल सुबह 6:30 बजे वेब के ऑफिशियल यूट्यूब चैनल पर ही गाना आए वाला बा। तो रउआ लोग सबसे ज़्यादा से प्यार दे, हम आशीर्वाद दे। हम कैसा लागल रउआ सबके ये न्यूज़ तो हमने जरूर कमेंट बॉक्स में बताएं। अगर वीडियो बढ़िया लागल हो गया तो लाइक जरूर करम। ऐसे खबर देखे खातिर हमने के चैनल डिजिटल भोजपुरी के सब्सक्राइब कर ली। अब घंटी के बटन दबा दी कि जितना भी खबर आए रउआ सबके पास पहले पहुँच जाए।